सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहो मज़मून रियाज़ी बाब पंजो सबक 6 सिम्प्लिफिकेशन किताब जो मिसाल ॿियो ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल ऐं भली कार मां आहियां लाना आबिद ॿारहो हिन सबक़ु में असां पंहिंजे किताब में हल कल्ह हिकिड़ो मिसाल वरी हल कंदासीं जीअं असां स्टेप्स हिकु हिकु करे समुझी सघूं ऐं ॾिसी सघूं मिसाल तव्हांजे किताब सुफ़े नंबर नवे ते हीअ मिसाल नंबर ॿियो आहे इन खे असां हिते गॾु हलु कंदासीं असांजे हलु करण जो प्लान इहो थींदो जो पहिरीं असां मुल्तफ़ि कंदासीं उनखां पोइ कंदासीं नंढी ॾिंघी पोइ विची ॾिंघी ऐं इन खां पोइ स्क्वायर ब्रैकेट सभिनी खां पहिरीं असां कयूं था मुल्तफ़ खे छो त असां ख़बर आहे त मुल्तिफ़ु सभिनी खां पहिरीं करिणो आहे ऐं इन खे छॾे मुल्तिफ़ खे छॾे बाक़ी सॼे खे असां हेठि लाहींदासीं ही मां लाहे आयोसि सभु तव्हांजे साम्हूं आहे पोइ मां थ्री माइनस फोर जेको आहे उन जी जाइ ते हुन जो मुल जेको निकिरंदो उहो निकिरंदुसि असांखे ख़बर आहे त थ्री माइनस फोर जो मुल हूंदो आहे माइनस वन ऐं मां मुल्त जाइ ते जारी रखंदुसि ठीकु आहे हाणे मां छा कंदुसि जो ॿिए हिसे में मां हल कंदुसि हिनखे मुल्तु छॾाइण खे यानी मुल्तफ़ु कीअं छॾाईंदुसि ॾिसंदुसि त मुल्तफ़ जे ॿाहिरां छा आहे मुल्तफ़ जे ॿाहिरां माइनस जी साइन आहे उनजे करे हिनजो निशानु मटिजी वेंदो सो अचो त मां ॿिए स्टेप में इहो सभु कयां ऐं मां मुल्तफ़ खां निजात हासिलु कयां सो मुल्तफ़ जे ॿाहिरां मूं वटि आहे माइनस उनजे करे माइनस जी निशानी माइनस वन जी मटिजी वेंदी ऐं प्लस हिते प्लस वन ठीक है मब सही पे तो कयाब जो है वो बरजाया पे तो जो जो पे तो ला सही कलतीी है सोचो न गलती कई है जो न को में न को बिनी कें डिंग बंद को न सो ये मुझे गलतीी आकड़ी सो अचो तो अस डिंग बंद क्यों इतनी डिंगी बंद कदी हीअ ढिंगी बंदि कंदासीं ऐं उनखां पोइ असां जेको आहे उहो स्क्वायर ब्रेकेट बंदि कंदासीं सो ग़लती करण सां असां चिक करे सघूं था ऐं असांजो जवाबु ग़लति अची सघे थो उनजे करे ध्यानु ॾियो हाणे अगेंस्ट में असांखे हीअ ब्रेकेट जेको आहे उहो हल करे हिन ब्रेकेट खां जान छॾाइणी आहे सो छा कंदासीं हिन ब्रेकेट खे असां हल कंदासीं सादो कंदो त फाइव प्लस वन थींदो सिक्स ब्रेकेट में अंदरु सिक्स अची वेंदो हीअ मां लायोसि ऐं ब्रेकेट अंदरि जेको मुल आहे सिक्स मूं उहो लिखियो उन खां पोइ मूं ख़्याल सां ब्रेकेट्स जेके आहिनि उहे पंहिंजो क्लोस कयूं टे हाणे मूंखे छा करिणो आहे जे मूं हुते अददु आहे ब्रेकेट जे ॿाहिरां हुनजे करे मूंखे सिक्स एट जा फोर्टी एट करे मल्टीप्लाए करे हुनजो जवाबु लिखिणो आहे उनजो आहे हुते मां लिखां थो मुल उहो जेको आहे मुंहिंजो थींदो फोर्टी एट ऐं हाणे मूंखे ॻाढ़ी ब्रेकेट जेका आहे हुन खां जान छॾाइजी वई मूं वटि बाक़ी ॿ ब्रेकेट्स बचियूं आहिनि सो मां उहे लिखी छॾींदुसि हाणे मूंखे छॾाइणी आहे विची ॾींघी जंहिं में ज़र्ब ऐं वंड आहिनि असांखे ख़बर आहे त असां ज़र्ब ऐं वंड जेको आहे उन्हनि खे गॾु करे सघूं था ऐं वंड जी जाइ ते ज़र्ब करे ऐं रेसिप्रोकल जेको आहे वंडींदड़ जो उहो लिखी सघूं था जरब के ज़र्ब में मटाय हल कर एज इट इज हेट खड़ी हाँ जो स्टेप में फोर्टी एटे वन डिवेड बाट लिखी वन फोर्टी एट लिखी छ वे जर्ब में मटाएं हाँ मुझे है so, जो मुखे जो खोड़ो लग चौक चौक एक चौंक चौक बिचों बारह हाँ टन जो खड़ो लगा होते इतने टिट्ट का नाम है चार टिट्ट का बारह मोट बाकी बचों का ट्रे भांगे चार है ना मैं सो मैंने क्या मालिक किसे कहा तो यह बराबर आ है टू स्क्वायर ब्रैकेट माइनस टू करली ब्रैकेट थ्री बाय फोर करली ब्रैकेट ओवर स्क्वायर ब्रैकेट ओवर हाणे जेको आहे मूं वटि ही स्टेप जेको आहे करिणो आहे हिन ब्रेकेट खां छॾाइणी आहे मां हिननि खे अलॻि जेको आहे ज़रब करे हुनजी ज़रबर लिखंदुसि अचो त मां हिन खे अलॻि ज़रब कयां जेका मां ज़रब हिते करे सघां थो साइड में उहो आहे मूं वटि माइनस टू मल्टीप्लाए खोड़ो लॻंदो मुंहिंजो एक चारि माइनस अची वेंदो माइनस मुंहिंजो जवाबु अची वेंदो सो मां हिन जी जाइ ते लिखी सघां थो माइनस थ्री बाए टू ही टू मुंहिंजो एज़िट अची वियो उन खां पोइ लिखंदुसि माइनस थ्री बाय टू मूं छा कयो जो हिन ॾिंगीअ खां जिद छॾाइण लाइ पहिरीं ज़रब कयूं ऐं उहा ज़रब वापत जेका आहे उहा मूं हुते लिखी सम्झ में अची वियो हाणे अॻे स्टेप में मूंखे जेका आहे स्क्वायर ब्रैकेट छॾाइणी आहे जेका आख़िरी ब्रेकेट बची विया उनखे मां ॾिसंदुसि त ॿारहं छा आहे ॿारहं ॿारहं वटि अदद आहे हुनजे करे ज़रब करिणी पवंदी मुल्हि खे इन अदद सां उन खां पोइ उनजो मुल ज़रबोबत लिखणी पवंदी सो अचो त मां हिनखे अलॻि कयां टू मल्टीप्लाइड बाए माइनस थ्री बाए टू ॿिनि जो खोड़ो अची वेंदो हिकु हिकु ऐं बाक़ी बचंदो जवाबु अची वेंदो जेका ॿार इहो मिसाल असांजे किताब में सुफ़े नंबर नवे ते थे हलु थियल आहे मिसाल नंबर ॿियो आहे जेकॾहिं तव्हां सुफ़ो खोलींदव त मथां मथां तव्हांखे इहो हलु नज़र ईंदो हिन सवाल जो जवाब ते ग़ौर कयो जवाबु लिखियलु आहे माइनस वन हंड्रेड एट माइनस हिकु सौ हिनखे जेकॾहिं मां तोखे तव्हांखे थोरो वॾो करे ॾेखारियां त वधीक बहितरु थींदो सो हीउ मूं वॾो कयो ऐं तव्हां ॾिसी सघो था जवाबु आहे माइनस वन ज़ीरो एट हाणे मज़े जी ॻाल्हि इहा थी थिए जो साॻियो ई सुवालु जेकॾहिं किताब थो हल करे त उनजो जवाब थो अचे माइनस वन ज़ीरो एट पर असां हुनखे जेकॾहिं सादी सूरत में था आणियूं त सिम्प्लीफिकेशन <small> में असांजो आंसर थो अचे माइनस थ्री इन जो मतिलबु त किथे त गड़बड़ आहे या असां जेको आहे किथे ग़लती कई आहे या किताब किथे ग़लती कई आहे न त ॿई बराबरि हुजनि हा न सो अचो त असां ॾिसूं त किथे ग़लती थी आहे इन लाइ असां ॿई हल हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं रखी उन्हनि खे ॾिसंदासीं हीउ मूं साॻियो ई तव्हांखे ॾेखारियो आहे जेको किताब जे मुताबिक़ आहे हुनजो फोटू हिते आहे हाणे असां पंहिंजो जेको हलु आहे हिन सबक़ में कयोसीं उनखे असां ॾिसंदासीं हीअ असांजो ॾिनल सुवालु हो एक्सप्रेशन्स हो रियाज़ी जो इज़ार असांखे ॾिनल हुओ इन खे सिम्पलीफाए करिणो पहिरें स्टेप में असां जेको आहे जेको मुल्तफ़ जे अंदरि हिसो आहे उनखे सिम्प्लीफाए करे ऐं ॿार खे असां एग्ज़िट रखी छॾियो पर हिते ॾिसो त हिन जॾहिं हलु कयो आहे किताब में त ॿार त ग़ाइबु थी वई आहे हिते पर उन जाते हिकिड़ी ॾंगी अची वई आहे इहा ॾंगी ओरिजिनल सुवाल में या एक्सप्रेशन में कोन ई किथां आई ऐं उनखां पोइ ॾिंगियुनि जो हिकिड़ो सूल अथव त जेतिरियूं डूंघियूं खुलंदियूं आहिनि ओतिरियुनि खे ई बंदि थियणु खपे जीअं हिन में आहे त हिकिड़ी डिंगी खुली ॿी खुली टीं खुली हिकिड़ी बंदि थी ॿी खुली ॿी बंदि थी टीं बंदि थी यानी टे खुलियल आहिनि टे बंदि थियल आहिनि पर हिन एक्सप्रेशन में असां ॾिसंदासीं त हिकिड़ी खुलियल ॿी खुलियल टीं खुलियल चोथीं खुलियल ऐं बंदि थियल हिकु ॿ ऐं टे सो हिन एक्सप्रेशन में ग़लती आहे जेका असां हिते मार्क था करे छॾूं त इहा न हुअणु खपंदो हुओ हिते असांखे मुल्तफ़ जो निशान हुअणु पर बरहालु इहो असांजे हल ते असरु कोन थो हुजे सो हिन हाल फ़िलहालु छॾियूं था हाणे अॻियां ॾिसूं अॻियां जेको आहे असां जॾहिं मुल्तफ़ि खे हटायो त असां निशानी मटाए हिन प्लस करे छॾियो हिते सही आहे प्लस थी वियो उन खां पोइ अॻे स्टेप में असांखे छा करिणो आहे जो फाइव प्लस वन खे फाइव प्लस वन खे असांखे सादो आहे यानी सिक्स आहे तो असा फाइव प्लस वन के सादो करे सिक्स लिखो पर असा ब्रैकेट अना को हटाई किताब में फाइव प्लस वन के सिक्स कर ब्रेकेट हटा उन जल्टीप्लीकेशन जो निशान अची हो अस ना जो अठन के छह सा जरब दई मुल के ब्रैकेट के बारा अदद है उन्हें सा मल्टीप्लाई कर प्रोडक्ट जो है वो लिखो जो फोर्टी एट हो छो ये हो छो तो उसूल अस चे तो चौथों नंबर तो जैक डिंगी के बहरा अंग है डिंगी के एक्सप्रेशन के सादो कर हासिल अंग के बारे अंग से जर्ब कर लिखी विखी के खत्म कर यानि नंबर आउटसाइड ब्रैकेट में द एक्सप्रेशन इन द ब्रैकेट्स मल्टीप्लाई वैल्यू विथ नंबर आउटसाइड ब्रैकेट्स एंड रिप्लेस ब्रैकेट्स एंड नंबर्स विद द प्रोडक्ट ठीक है सो so, इतने बिल्कुल सही है पर किताब जो है वो ब्रेकेट जाते मल्टीप्लिकेन साइन देी उन अगे स्टेप में हो। जो असो है वह डिवीजन फोर्टी एट से यानि असद में अठेतालीह है में छेद में सिर्फ़ अठ है मतलब छह अठा अठेता असो जवाब सौ सीधो छः दफा इतने उन्ह छह से जल्ब भी है जहाँ इतने ना मतलब छठी दफा जो जवाब वो गलती है है दो। सो जिसी जो एक सौ अठन के छठी से वहां तो टे जवाब ई असूँ था किताब में न सिर्फ़ इो गती है पर गलती है इतने भी है बिन् जाय गलती के खास कर गलती है जवाब गलत आया किताब गलत है जवाब सही वही गुड़ छोटे बुदाइंद आम गलतियों का परहेज कर ध्यान दिए मु गलती कही ब्रेकेट्स, कौन बंद गलती ब्रेकेट्स so, को बंद क्यों वह गलती मैं ही पकड़े वी ब्रेकेट्स लगा छद योल है इजहार में जो हिस्सो हेट खी तुम उन्हीं में चुक न बत लिख मु डिंगी केबत लिखो डिंगी के अदर जर्ब करे, जर्ब लिखो। जी जर्ब जी निशान से न मटा टन तो के अलग साक्सप्रेशन में हासिल मुल लिखो तो अटकलनि ते या टिप्स ते हलंदो त तव्हां खां उमेदु आहे त कॾहिं बि ग़लती न थींदी ॿारु तव्हां ॾिठो त केतिरो बि पढ़ियल गढ़ियल माण्हू हुजे ऐं केतिरो बि रियाज़ी ते उबूर हुजेसि पर जेकॾहिं तकड़ि में हिकिड़ो स्टेप छॾियईं या हुनखे तकड़ि करण जी कोशिशि कई त असां सिम्प्लीफिकेशन में ग़लती करे सघूं था ऐं उहा चुक हिकिड़ी वॾी चुक थी सघे थी ऐं असांजो जवाबु ग़लति अची सघे थो इनजे करे मां तव्हांखे हिकिड़ो दफ़ो वरी इहा हिदायत कंदुसि त जेके स्टेप्स या जेके गुर ऐं अटकलूं मूं तव्हांखे ॿुधायूं आहिनि उन्हनि ते सख़्तीअ सां अमल कजो ऐं कॾहिं बि तकड़ि न कजो जेकॾहिं तव्हांखे सम्झ में न अचे उहा ॻाल्हि त उनखे अलॻि करे ॾिसिजो जीअं तव्हांखे ख़बर पए तव्हां सही कयो बि था या न ना नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा